हज ने हरि मिटाई और आडे मारग जाए। पूजण दीनो घोड़लो बाबो दूध पीवण ने गाय। हरजी गरजी नावरा रे आज काल रा नाय। रामा दल लंका गया जद हरजी दल के माय। तो सावण की तीज आ जावे तो रूपादे बाई और साथ रे मायने पांच सात सहेलियां और बाग रे मायने जावे, देखो झूला झूलबा ने। आई आई सावणिया री तीज सहेल्यां बाया, म्हारी सहेल्यां बाया। अरे झूला रे झूलण ने सैया निसरी रे हो जी। और गावे ये मंगला चार सहेल्यां बाया, म्हारी सहेल्यां बाया। अरे रूपादे गावे रे धणी की कावलिया रे है जी। ले लो, ले लो राम जी रो नाम रे बाबा जी म्हारा, म्हारी ओ मेरू जी म्हारा। मीठो तो नाम रामा पीर को रे हो जी। बोलो ना भगवान को लियो। ओ यार। तो केवे आई आई सावणिया री तीज ये सहेलियां बाया झूला झूलण ने सैया नीसरी। नीसरी। और गावे है मंगलाचार ये सहेलियां बाया, रूपादे तो गावे धणी की चावलियां। चावलियां। और बणावे घर बार ये सहेलियां बाया, रूपादे तो बणावे धणी को देवरो। देवरो। और तो मिंदर मालिया बणावे बाई रूपादे है जो भगवान द्वारकानाथ को मिंदर बणावे बीके मां सेवा पूजा करे। करे। और बुने मेवागढ़ रे मायने राड़ूमाल जी हाथ को आपका शिकार खेलबा ने नीसरे देखो। होया होया घोड़े असवार मेवा का राजा, म्हारी ओ मेवा का राजा। अरे सूरां री शिकारा राजा नीसर्या रे है जी। केवे होया होया घोड़े असवार रे मेवा का राजा, सूरां की शिकारां राजा नीसरियो। नीसरियो। अब राजा के शिकार तो हाथ आई कोनी। हाँ। और राजा आपको उजाड़ के मायने चल्यो गयो। हाँ। अरे गियो गियो बन के माय रे मेवा का राजा, 100-100 कोसां पर सूरज उग गियो। उग गियो। अब 100-100 कोसां के ऊपर आंतरो चल्यो गयो आप। हाँ। अब रावळ माल जी ने देखो बठे तिस लाग जावे। तो साथ के मायने सालरियो नाई हो। हाँ। तो बी सालरिया ने केवे, अरे सालरिया, के पाणी हुवे तो ल्या के। ल्या। तो काई केवे देखो। थोड़ो मने पणीड़ो पिलाए सालरिया नाई, मारे सालरिया नाई। अरे तिस्यां रे मरतां रो जावे जीवड़ो रे है जी। डूब्यो डूब्यो मेवागढ़ रो राज सालरिया नाई, अरे सालरिया नाई। अरे हमलो रे लाग्यो मारे घोरे काळजे रे जी। अतारा तो बेरा घणा ऊंडा मेवा कंवरा था, बारियो मेवा कंवरा था। अरे ढोलां रे ठमके रे पाणी निसरे रे है जी। बोलो ना भगवान को लियो। ज्ञान लियो सा। ओ ज्ञान लियो। तो केवे थोड़ो मने पाणीड़ो पिलाए रे सालरिया नाई, तिस्यां मरतां को जावे मारो जीवड़ो। जीवड़ो। अरे डूब्यो डूब्यो मेवागढ़ को राज रे सालरिया नाई, अमलियो लाग्यो मारे कोरे काळजे। काळजे। आ देख ले के तो मने पाणी पादे नी, आ जान है जी जाए है। जाए है। तो सालरियो नाई केवे, अठा का तो बेरा घणा ऊंडा वो मेवा का राजा, अठे ढोलां रे ढमके पाणी नीसरे। नीसरे है। अठे पाणी कठे देखबा नी कोनी की। ओ, ऊंडा है। हाँ। करे बेटी का बाप ने ध्यान तो कर दे घणी के। हाँ। तो सालरियो ऊंचो कोई दरखत के ऊपर ने चढ़र देखे, तो बाग रे मायने बुगला उड़ता दिख्या। अरे, अरे। सालरियो मन के माय विचार करियो कि जठे पाणी है, पाणी बिन बुगला कोन रेवे। तो बठे पाणी जरूर मिली आपणे। तो सालरियो ले पकाल और आपको और बठे बाग रे मायने जावे। तो जार आपको और बा सहेलियां ने के भायां, थाके कने मने पाणी हुवे तो पाणी पा द्यो के। तो वे सहेलियां के भाई म्हाके कने तो है कोनी, और आ म्हाके साथ रे मायने रूपांदे ई के कने जरूर कलसिया रे मायने है। पाणी। हाँ, जको तने पावे तो पी ल्यो। पी ल्यो। तो सालरियो जा रूपांदे ने केवे, तो रूपांदे केवे, भाई, ओ कलसियो है जका रे मायनो पी ले के। तो सालरियो धापर पी लेवे, बाकी कलसिया की तीर ही कोन टूटे। अरे। साथ रे मायने घोड़ो जको भी नी पा लेवे। हाँ। और कने पक्का आली जको बिने आपको पाणी भर देवे, कलसियो बतो को बतो भरियो। तो सालरियो जार राजा ने पाणी पावे और देखो काई राजा ने केवे और काई बातां। देखो तो। अरे कपटी नर सुधरे नहीं रे सो संतों रे संगे। अरे, अरे। मूंज भिजोवे गंग में जी, रेवे तंग री तंग। अरे राजा जी सुण ल्यो, सुण ल्यो मारोड़ा ई समाचार। मैं तो एड़ी रे राणी रे देखी कोई नी। सालरिया रे मती ना बोले रे अति रे झूठे रे, राणी रे चंद्रावल मेला माय। बीरा मारा ले लो, ले लो सांवरिया रो रे नाम, बीरा राम। कोई ओछी रे उमर में थोड़ो जीवे रे। बोलो ना भगवान को लियो सा। ज्ञान लियो सा। तो सालरियो जार और माल जी ने केवे, अरे माल जी थे सुण ल्यो, सुण ल्यो मारा समाचार, एड़ी राणी तो मैं देखी कोई नी। तो माल जी केवे, अरे सालरिया मत बोले अति झूठ, मारे राणी तो चंद्रावल मेला के मायने। मायने। मैं ई धरती रे ऊपर ने फिर गयो, बाकी चंद्रावल जी की राणी मारे नजर में कोनी आई गई। अरे, अरे। यो छोटो बात गयो चंद्रावल की तो। बीके सामने कोई डायजा में एड़ी जी लागे। लागे। हाँ। माल जी मन में विचार करियो कि देखबा में तो आपणे काई लागे, चाल देखां तो सरी। हाँ, देख लिया। हाँ। तो काई माल जी देखो बाग रे मायने जावे और जार सहेलियां ने पूछे, देखो काई बात बण जावे। बण जावे। अरे वाह रे। भलो ना भगवान को लियो। यां लियो सा। ओ यां लियो सा। अरे कुण को तो कहीजे ओ बाग ये सेलिया बायां, कुण का कहीजे कुआ बावड़ी। बावड़ी। तो वे सेलिया केवे, अरे बिदरू जी भाटी को कहीजे बाग रे घोड़ाला बारू, बाई रूपादे का कहीजे कुआ बावड़ी। बावड़ी। तो जा रूपादे ने पूछे रावल माल जी, अरे काई तो कहीजे थारो नाम ये सुहागण नारी, किसा राजा की बाजे तू डावड़ी। डावड़ी। काई तो थारो नाम है, काई थारे पिता रो नाम है के? हाँ। तो रूपादे जी केवे, अरे नहीं, ये मारे मायर बाप रे घोड़ाला बारू, अमर तो पटक्या मने धरती झेलिया। झेलिया है। तो रावल माल जी केवे, बाई, नाम बिना तो कोई है ही कोनी के। हाँ। तो काई केवे देखो रावल माल जी बाई रूपादे ने। बीज बिना तो नहीं है खेत सुहागण नारी, ये सुहागण नारी। अरे पुरुष बिना तो नहीं स्त्री रे हो जी। हाँ। बालाजी पदरा की रूपादे जी कहिए मारो नाम घोड़ाला बारू, रे घोड़ाला बारू। अरे बालाजी पदरा की बाजूं डावड़ी रे हो जी। ले लो, ले लो राम जी रो नाम परमेश्वर मारा, भाई ओ मारा। अरे मीठो तो नाम रामा पीर को रे है जी। भलो नाम भगवान को लियो। ज्ञान लियो। ओ ज्ञान लियो। तो रावल माल जी ए जो रूपादे ने केवे, अये बीज बिना तो नहीं है खेत ये सुहागणा नारी, पुरुष बिना तो नहीं है स्त्री। अरे, अरे। तो नाम बिना तो धरती के ऊपर कोई है ही कोनी के। हाँ। जरा रूपादे जी के नाम बताणो तो पड़ी। पड़ी। अरे रूपादे जी कहीजे मारो नाम रे घोड़ाला बारू और बालाजी भद्रा की बाजू में डावड़ी। डावड़ी। मारे पिताजी को नाम बालाजी भद्रा है के। हाँ। बाकी दीकरी हूँ मैं। तो रावल माल जी केवे के वे कठे थाके पिताजी? यो वे खेत के मायने काम करे के। हाँ। तो सालरिया ने आई ने केवे के जा, बालाजी भद्रा ने बुला ले राखे तू। जाओ। हाँ। सालरियो जावे तो बालाजी ने बुला ले आवे। तो बालाजी भद्रो आवे और काई देखो रावल माल जी ने केवे, काई बातां बण जावे। नहीं तो भूलावो म्हाने चाकरी रे हो जी। काई तो मरिया घोड़ा का होणवो मेवा का राजा, मेवा का राजा। अरे काई रे खजाने टोटो आई गयो रे हो जी। तो बाला जी भद्र, रावल महाराज जी देखो बाला जी भद्रा ने पाछो केवे। नहीं तो मरिया घोड़ा का होण रे बालाजी भद्रा, ओ बालाजी भद्रा। अरे नहीं रे खजाने टोटो आवियो रे जी। थारा से होई मारे काम बालाजी भद्रा, भरियो बालाजी भद्रा। अरे थारी तो कन्या मन परणाय दे रे जी। थाने परणवा रो घणो कोड मेवा का राजा, हरियो मेवा का राजा। अरे लड़की तो परणो रे जैसलमेर री रे हो जी। बोलो ना भगवान को लियो। ज्ञान लियो सा। ओ ज्ञान लियो सा। तो केवे, अरे काई पड़ गयो मासे काम रे मेवा का राजा, काई बुलावो माने थे कोई चाकरी। चाकरी। आज मार सारू की काम पड़ियो थाके के। हाँ। अरे काई मर गया घोड़ा का होण रे मेवा का राजा, काई खजाने थारे टोटो आई गयो। आई गयो। कोई खर्चे खर्चे ले आज की कम पड़ गई, काई बात है? हाँ। जरा रावल माल जी केवे, नहीं तो मरिया घोड़ा का होण रे बालाजी भद्रा, नहीं मारे खजाने टोटो आवियो। हाँ। आ देख ले, खर्चे की तो कोई कमी कोनी, घोड़ा का पावरा भरिया है। भरिया है के? अरे थारा से होई है मारे काम रे बालाजी भद्रा, आ थारी कन्या की मन परणा दे। परणा दे। मारे काम होई और कोई काम कोनी कियो। हाँ। तो बालाजी भद्रा है तो केवे, अरे थाने परणवा को घणो है कोड रे मेवा का राजा, तो लड़की परणो थे जैसलमेर की। मेर की। बापजी, मैं तो एक घर गोड़ियो सिरदार हूँ, तो मारी कबूरी करूँ और पेट भरूँ कियो। हाँ। थाकी मारी तो जोड़ी कोनी मिले। मिले। थाने परणवा को कोड है तो जैसलमेर की भाटी सिरदारा की बाकी परणो, क्योंकि थाकी जोड़ी का सिरदार है। गढ़ में जाओ। हाँ। तो रावल माल जी हठ पकड़ लेवे। तो बालोजी भद्रो केवे, महाराज, देखाणी भी मारी कन्या ने जार पूछ तो ल्यूं, कांई ठा बा नट जावे तो। हाँ। तो बालोजी भद्रा जाय रूपादे ने पूछे, बाई, ओ मेवा को राजा है, वो हठ पकड़ दियो के रूपादे ने मारे साथ के माय परणो तो बोल, थारी काई इच्छा है? हाँ। तो रूपादे केवे, कोई बात कोनी पिताजी, थे चाहे मन बांटिया के लारे फेरा दे दियो। दे दियो। थाको हुकुम थोड़ो टालूं के। टालूं। पण एक बात है कि मैं केऊं जकी चीज थाने देणी पड़ी। पड़े। तो काई रूपादे बतावे और बालोजी भद्रो सुणे, देखो काई बातां। सुण जावे। पिताजी दीजो ही दीजो, गळिये रो मोचलो हार ओ पिताजी मने गळिया रो। कड़िया रो रे कणदोरो दीजो बापेड़ो। पिताजी दीजो रे दीजो, पाडले मने ओ गाय ओ पिताजी मारा पाडले। गंगा जल घोड़ो दीजो डाये। पिताजी वो अतरी चीजां डाय दिया में वो दे वो बदले मारा डाय दिया। धारू रे भेजो मारी साथ में। वीरा मारा ले लो, ले लो, सांवरिया रो रे नाम वीरा। यो तेरे उमर में थोड़ो जीवे नू जी। बोलो। बोलो ना भगवान को लियो। यान लियो सा। ओ यान लियो सा। तो रूपादे जी है जो आपके पिताजी ने केवे, अरे पिताजी दीजो दीजो गळिया रो नौसल हार, कड़िया को कणदोरो दीजो मने बांकड़ो। बांकड़ो। पिताजी दीजो दीजो पाडळ माने गाय, गंगाजळ घोड़ो दीजो मारे डायजे। डायजे। अरे बाबल अतरी चीजां माने डायजिया में दे, धारू ने भेजो मारी साथ में। साथ में। तो बालोजी भद्रा मन में विचार करे, लाल ई चीजां तो आपणे कने है जो दे देसी। हाँ। पण वो धारू नट जाए जरा। तो जा धारू ने पूछे, अरे धारू, अरे मारे भाई रूपादे है जकी हठ पकड़ लियो के धारू ने मारी साथ रे मायने भेजो। भेजो। तो बोल थारी काई इच्छा है? धारू केवे कोई बात कोनी बापजी, आप खिंडावो जरा जास्यां के। जावां। म्हांके काई सत्संग अठे नी करी, बठे करबो करांगे। तो देखो रावल माल जी ने बड़े प्रेम के साथ बठे देखो हल्दी पीठे करे। हाँ। और आला गीला बांस कटा रूपादे के साथ के मायने ब्याव कर देवे रावल माल जी को। और उन्हें रूपादे बाई है जो आपके पिताजी ने केवे, पिताजी, आज तीन-तीन दिन हो गया कि रावल माल जी की फौजां है जो पड़ाव देवे जो है। हाँ, जको आंकी आपां कोई मनवार ही कोनी करी की। बालोजी भद्रा केवे, बाई थारे तो मनवार की पड़ी है, मैं तो आने के पाणी री पूछ कोनी हूँ। तो रूपादे जी केवे, पिताजी थे एक ही काम करो, थे तो दो ही रोटी को चूरमो बणा ल्यावो। बणा ल्यावो। तो बालोजी भद्रा जावे और दो रोटी को चूरमो बणा रूपादे बाई ने दे देवे। तो रूपादे बाई है जको भगवान द्वारकानाथ के भोग लगाई और पिताजी ने केवे के अब गियो जिमाई दो के। जिमाओ। अरे बाई जी फिर फिर करे देखो जाणा री वो मनवार, बाई जाणा। या मीठा पुरस चूरे मां। बाई जी रे गुड़ नाने कोई नीरे मूंगर साले, बाई नीरे टोडा मेरे नागर बेलड़ी। हीरा मारा करे वो ये तुम सारा नगरी करे लोग रे, हीरा सारी नगरी। कोई गरीबी हालत में पोता भले की हो। भलो ना भगवान को लियो। ध्यान लियो सा। ओ यान लियो सा। तो केवे, अरे बाई जी फिर फिर करे जाणा री मनवार और मीठा पुरसे चूरमा। अरे बाई जी, घुड़ला ने नीरे मूंग रसाल, टोडिया ने नीरे बा नागर बेलड़ी। बेलड़ी। करे अचुंबो सारा नगरी का लोग, देखो गरीबी हालत में फौजा डाट ली। डाट ली। शाम सुबह कोई सरतन कोनी हो, आज 3 दिन हुआ के फौजा ने पड़ाव दिया नहीं। हाँ। चालो बीड़ी पीजो। जोरदार कियो सा। तो काई तो देखो बठाऊं पाछी बरात ने सीख लागे और काई बातां बणे। देखो लो। बलभद्रो जी सीख सातरे जी। हाथ जोड़े शीश निवाई रे, बलभद्रो जी सीख सातरे जी। हाथ जोड़े शीश निवाई रे, गांव रा नर नारी सारा। मिलिया अंग लगाई रे, गांव रा नर नारी सारा ई। पिता से मिली प्रेम से जी। कुटुंब कबीलो भाई रे, मात पिता से मिली प्रेम से जी। कुटुंब कबीलो भाई रे, हाथ जोड़ने कीनी विनती जी। दीनी कन्या कलश मंडी रो जी। आमा से भण आई रे, दीनी कन्या कलश मंडी रो जी। आमा से भण आई रे, कियो सुनु माफ करजो जी। हम तुम अंतर नहीं रे, थारो ध्यान धरे हृदय में जी। अरे हे, भलाई कियो। भलाई ना भगवान को लियो। ध्यान लियो सा। ओ यां लियो सा। तो केवे बलभद्र जी सीख सांतरे, हाथ जोड़ सिर नवाई। नवाई। अरे गांव रा नर नारी सारा आवे मिलिया अंग लगाई। लगाई। मात पिता से मिली प्रेम से, कुटुंब कबीलो भाई। भाई। कियो दीनी कन्या कलश माटी को, आमा से बण आई। अरे, अरे। वो जका दीनो कलशो माटी को साथ के मायने देवे। देवे। दीनी कन्या कलश माटी को, आमा से बण आई। कियो सुन्यो सब माफ करजो और हम तुम अंतर नाई। नाई। हे महाराज, कोई बात को फर्क मत राख लीजो। हाँ। अरे थारो ध्यान धरे हिरदा में, पल पल भूले नाई। नाई। तो काई तो देखो बठूं बरात रवाने हो जावे। हाँ। और काई बातां बढ़ जावे। अरे थारो माल रूपा दे राणी। आया मालाणी माई रे, थारो माल रूपा दे राणी। आया मालाणी माई रे, गढ़ दरवाजे चर्चा फैली जी। चंद्रावल तक जाई रे। भाई हरसिंह। घर कोड़िया की दाई ओ मालजी, ब्याव कर्यो रूपा से जी। घर कोड़िया की दाई रे, चंद्रावल के कारज उपजो जी। तन में आग लगाई रे, ई जीवन से मरणो चोखो जी। इण दुनिया रे माई ओ, ई जीवन से मरणो चोखो जी। अरे जी। बोलो कियो। बोलो ना भगवान को लियो। ज्ञान लियो सा। ओ ज्ञान लियो सा। तो केवे, धारू माल रूपादे राणी और आया गढ़ मालाणी माई। माई। अरे गढ़ दरवाजे चर्चा फैली, वा चंद्रावल तक जाई। जाई। अब चंद्रावल काई सुबह की टेम में बेगी उठी तड़को काई। हाँ। जो मुंडो उंडो धोयो, जत्ता ने कोई महाराज आय गया। हाँ। तो चंद्रावल आपकी कियो, महाराज देखाणी थकाई चौपनिया के मायने देखो देखाणी, आज म्हारा दिनमान किस्या के? अरे, अरे। तो महाराज आपको पोथी पतड़ा ने देख्यो। हाँ। देख कर माथो हलायो, कियो आ तो कियो मोळा ही लागे कियो। अरे। हाँ। कियो क्यों महाराज? कियो क्यों काई, म्हारो तो वो लेख ई के मायने बतावे के मालजी दूसरो ब्याव कर लियो, थारे माथे दूसरी सोग लेर आवे की। आवे है। हाँ, म्हारे तो ई के मायने वो लेख है के। हाँ। कियो मालजी ब्याव कर्यो रूपा से, वो घर घोड़िया की जाई। हाँ। चंद्रावल के क्रोध उपज्यो और तन में आग लगाई। लगाई। एडी में चोटी तो झाड़ फूट गई। अरे, अरे। अरे, ई जीवा से तो मरणो ही चोखो। चोखो। और ई दुनिया के माई, अब ई पीछे तो मरगो ही चोखो है आप। हाँ। आपणे माथे दूसरी सोग लेर आय गया। आय गया। तो चंद्रावल है जको, बा हाली बाल्टियां ने आपकी ऑर्डर लगायो। हाँ। कि वो गढ़ के चौफेर तोपां लगा दियो। हाँ। और मालजी ने उडा दियो कि मायने गढ़ में बड़वा दियो मता ने। हाँ। तो बे तो चून का चाकर हा, मायने गोलियां तो घाली कोनी, थोथा बारूद का धमीड़ उड़ावे। अरे, अरे। तो मालजी है जका भी धुमाड़ा रे मायने आपका गढ़ के मायने आया। आया। तो मालजी ने देखकर चंद्रावल अपूठी फिर ऊभी रेगी। रिसाई गया। हाँ, रिसाई गया। तो मालजी केवे चंद्रावले, ये अपूठी फिर कियां ऊभी री है के? हाँ, ये कियां है? हाँ, तो चंद्रावल के थाको मुंडो कुण देखे, मुंडो देखबा कोई पाप लागे है के? लागे। तो काई केवे देखो चंद्रावल मालजी ने। देखा तो कियां ठा पड़े। जैसलमेर री रे हो जी। लाया लाया कुंडा पंथी नारे मेवा का राजा, भाइयों मेवा का राजा। अरे बेनड़ तो परणा देती म्हासूं छोटकी रे है जी। हाँ। ले लो, ले लो राम जी रो नाम परमेश्वर म्हारा, भाइयों जी म्हारा। अरे मीठो तो नाम रामा पीर को रे है जी। भलाई कियो। भलाई ना भगवान को ज्ञान लियो सा। ओ ज्ञान लियो। अरे मुखड़ो देख्या को लागे पाप रे मेवा का राजा, पाछा चले जाओ म्हारा मेल से। हाँ, निकलो। मेल तो पाछा चले जाओ के थे। तो रावल माल जी केवे, राणी, यान को मैं काई पाप कर दियो, उसको म्हारो मुंडो देखबा को ई पाप लागे कि। काम चोखो करियो मतलब। हाँ। जरा चंद्रावल केवे, अरे थाने परणबा को घणो कोड तो मेवा का राजा, लड़की परणती थाने जैसलमेर की। मेर की। आ काई नीच घराणा की लेर आया हो थे। हाँ, म्हारे वे नहीं। हाँ, बात लारे आवे। अरे लाया लाया कुंडा पंथी नार रे मेवा का राजा, और बेनड़ परणा देती म्हासूं छोटकी। छोटकी। अने परणी बात जाता है कोड तो म्हारूं एक छोटी बहन और बैठी है की। हाँ, वारी। हाँ, जो बा परणा देती। तो रावलमाल जी है जो चंद्रावल ने घणी समझावे, बाकी चंद्रावल तो जाता जाता है तो उपड़े। उपड़े ही तो। हाँ। तो रावलमाल जी चंद्रावल ने केवे, देखो, थाको देनी को अलग अलग काम है। हाँ। जको थाको अलग अलग काम करबो करजो, रावळा बैठा रोटियां जीमबो करजो के थाके काई करनो है। तो रावल माल जी काई देखो अलग अलग काम भुलावे और काई बातां बड़े है। तू तो गलियां रो नोचल हारे चंद्रावल रानी, म्हारी चंद्रावल रानी। अरे रानी रे चंद्रावल सिर को सेवरो रे हो जी। फले का तो पोपो थारे हाथ चंद्रावल रानी, ये चंद्रावल रानी। अरे भोजन तो पुरुषेली रानी रूप दे रे दी। और यान लियो से। तो केवे तू तो मारे गळिया रो नौसलहारी है चंद्रावळ राणी, राणी रूपादे मारे सिर को सेवरो। सेवरो। तू तो मारे हार की जगह है। हाँ। और रूपादे की मारे सेवरा की जगह है। जगह है। अये फलका तो पोबो थारे हाथ ही है चंद्रावळ राणी, भोजन तो पुरसेली राणी रूपादे। रूपादे। थे तो बैठा बैठा फलका पोया जाओ। हाँ। और भोजन तो कियो राणी रूपादे पुरसी कियो। पुरसी। अये ताळो तो जुड़बो थारे हाथ ही है चंद्रावळ राणी, कुचिया तो राखेली राणी रूपादे। जय हो। थे तो कोई है जकी वस्तु मांय मेल और चाबियां है जकी रूपादे संभळा दियो कियो। संभळा दियो। जरा चंद्रावळ देखियो, आपको तो जरा क्यों ही कोनी लारे कियो। हाँ, अपन ये यहाँ। हाँ। अये कागज लिखबो थारे हाथ ही है चंद्रावळ राणी, साइन तो करेली राणी रूपादे। अरे, अरे। थे तो कागज लिख दीजो, बाकी रूपादे साइन करेलो जरा को आगे ने पास वेलो कियो। वेलो। हाँ। वकील है। अरे ढोलियो ढालबो थारे हाथ ही है चंद्रावळ राणी, सेजा में पोढ़ेली राणी रूपादे। ज्यों ज्यों चंद्रावळ के एडी में ले चोटी, चोटी में जाती, ब्रह्मांड में जाती रही। आगे झाड़। हाँ। जरा रावळ माल जी केवे, अरे दिन उग्या से थासे बात ये चंद्रावळ राणी, बंद करा दूं थारो पेट। तो राणी चंद्रावळ ने तो दुआग दे देवे और रूपादे जी है जका मेल के मायने मटका करो। रेबा लाग। बोलो अजमल घर अवतार की जय हो। हाँ।